बैठे आई हमरा माने टीवी के सौजन्य से 1000 रुपया पुरस्कार दल बन जाओ सबके सामने टीवी चल रहा बा। माने टीवी चैनल के नाम अगर एक पर देखब तो खूब बढ़िया सब्सक्राइब करब, कमेंट करब और एगो शेयर जरूर अपना अपना हाथ से लगा के अपना जिला के जवार के घर के परिवार के मनोबल के आगे बढ़ाई। अरे काल परसों वीडियो मिल जाए हे दुल्हा दुल्हन के वीडियो मिल जाए। तब लड़की गली पापा जब रउआ इहे करे के रहल हमरे के बेटा काहे कतन के बेटा हुआ बेटा कते कते पापा बेटी बनाइए देनी। आज यदि बेटा रहती पापा तई दिन देखे के ना मिली कि यारी
कितना लोग कन्यादान दिले को पता हुई जाने बेरा कन्यादान वाला भी हमरा मतवा के तरफ से बहुत पैसने 1000 रुपये मिलल हम गोल लागत आशीर्वाद के कामना बा। जब लड़की के कन्यादान दिया ना तब माड़ो के रौनक बिल्कुल बिगड़ जाला। माड़ो मंडप रोवे लागेला और दनी देखो मंडप के अंदर एगो कलसा पर दिया रहेला। वो दिया पर ध्यान से देखो ना तो दियावा के बतिया लप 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 बुताए खातिर वो तैयार हो जाला। बाप जब रो ले तो लड़की कल के पापा पापा मत रोई, पापा मत रोई मत रोई। अरे भाई आंख से पापा आंसू जीवन में देख लेने की पापा चाहे जौवन कोई नहीं लेकिन रोई मत पापा। बाप को लेकिन बेटी का करी समझ में नहीं खेआओ। लड़की के लेकिन पापा लगो में बैठे रही जाई मत। एगो औरत लोग गीत गावेला बड़ी लम्बा बा हम सुनले बानी। जागले रहिया चोरावा के नमवा बेटी बाताई हो चोरावा चोरिया कोई रे बावन चोरावा चोरिया कोई रे चोरावा के नमवा आवा पोती का चोरावा है कन्यादान के बेरा उहे बाप जानता जे लड़की के कन्यादान कैले बा। माई पागल हो जाले रे भाई। माई के लुगा खुल गइल बा, केस बिखर गइल बा, एहिंगा साड़ी अझुरात चलता। अब माई के बुझाले कि दुनिया हमार आग लागल। बाप एकदम पागल हो जाले पागल। ओ बेरा रुआ मारो में जाके पूछब ना बाबा है सामान कहाँ बा देखे मुंह से का निकलेला देखो लो कौन सामान कहाँ बा हमार दिमाग काम रखे करो। बाप को लेके बेटी कहाँ हो गई साझे कारोबार बेरा का हो गई बेटी का हो गई कौन ग्यारह बेटी हो साझे कौन ग्यारह नवा भी